इनकर कहल बा कि पुरान चीज पे बतावत हुआ, ये बात सही है लेकिन कुछ और रहल, फिर भी हमार कहीं और जात बा बात। कहना है कैसे दुल्हन बड़ी परेशान है यही मुआना के चक्कर में, यही मुआना के चक्कर में कैसन करत रहल कहे के हो जब ये कुल करे कर रहल त काहे बिरहा के गवैया हो तब काहे चल गईला बिरहा गावे हमके छोड़ के का करे कहे हो बिरहा गावे। हां एक डायरेक्टे उनके कहत हुआ, हम उनके ना कहती। दुल्हन अपन वियोग में तड़पा ताड़ी कैसे और छोड़ी गवना तिया में हरिया, छोड़ी गवना और छोड़ी गवना हरि में हरिया, छोड़ी गवना हरि में हरिया तिया भइले गुलारी के हो भइले गुलारी कवन सवतिया मरल बपतिया कवन सवतिया मरल बपतिया अपने गुजरिया पे गइल तू भूल और सुन सुन लागले हो से दरिया, सुन सुन लागले हो से दरिया पिया भइले गुलारी के हो फूल। दुल्हनिया कहे मर्दो बड़ा परसनिए में हो, बेचारा सोचे कि आए हाय रे इतना सुघर सागर में हरारू छोड़ के आयल है, कैसे कही का बताई सेवर हूं आवत लेकिन नहीं कुछ बा। का कहत हुआ क्यों हूं आवत नहीं बा बाबू ने बहुजा अब यहाँ हमके तरकारी बेचे वाली बनावत हुआ और वहाँ के बेचत हुई भैया जहाँ छोड़ के आयल हुआ। पता नहीं खोल के सुती है कि बंद करके अब इससे ज्यादा ना कहब, कहना है अरे दूरिया बनावेली मजबूरिया, दूरिया बनावेली मजबूरिया, दूरिया बनावेल मजबूरिया घरवा छोड़ावेल हो पे घरवा छोड़ावेल हो पे छोड़ी हरी छोड़ी कवना हरी में हरिया, छोड़ी कवना हरी में हरिया पिया भइले गुलारी के हो फूल। पिया भइले गुलारी के फूल। ए भैया धुन तराना तो होत रही, ये आप लोगन के एक ठे मौज मस्ती खातिर है लेकिन बिरहा भी जरूरी बा।